9 अगस्त 2024 ब्राज़ील की एक लोकल एयरलाइन वोपास लिन्हास की फ़्लाइट 2283 को मुख्तलिफ वीडियोज़ में आसमान से भयानक अंदाज में गिरते हुए देखा गया। ATR 72-500 नामी ये जहाज़ एक ब्राज़ीलियन पैसेंजर एयरक्राफ्ट था जो कैस्कावेल से साओ पाउलो की जानिब जा रहा था, लेकिन लैंडिंग से सिर्फ चंद मिनट पहले ही ये हादसे का शिकार हो गया, जिसमें 57 पैसेंजर्स और 4 क्रू मेंबर्स की जान चली गई। ये ना सिर्फ 2011 के बाद ब्राज़ील का पहला खतरनाक क्रैश था, बल्कि ब्राज़ील की एविएशन हिस्ट्री में भी इसको घातक माना जा रहा है। वीडियो में देखा जा सकता है कि जहाज फ्री फॉल करता हुआ किसी कटी हुई पतंग की तरह आसमान से गिर रहा है। वीडियो रिलीज होने के बाद एविएशन इंडस्ट्री से ताल्लुक रखने वालों के बीच खौफ की एक लहर दौड़ चुकी है, क्योंकि चाहे कोई भी एयरक्राफ्ट हो, वो कभी भी फ्री फॉल करता हुआ नीचे नहीं आ सकता। हमेशा जहाज ग्लाइड करके नीचे आता है। तो फिर आखिर वजह क्या बनी? इस बारे में तो अथॉरिटीज की जानिब से इन्वेस्टिगेशन लॉन्च कर दी गई है, लेकिन क्रैश से चंद मिनट पहले ऐसा क्या हुआ जो शायद इस हादसे की वजह हो सकती है। वोपास लिन्हास ब्राज़ील की एक लोकल एयरलाइन है जो ज्यादातर डोमेस्टिक डेस्टिनेशंस को कवर करती है। इनके पास 8 ATR 72-500 एयरक्राफ्ट्स हैं, जिनमें से एक 9 अगस्त को क्रैश हो गया। ATR 72 में 2 टर्बो प्रॉप इंजन्स पाए जाते हैं और इसके नाम में नंबर 72 इसकी सीटिंग कैपेसिटी को जाहिर करता है। इसको फ्रांस और इटली में एयरक्राफ्ट मैन्युफैक्चरर ATR की जानिब से बनाया गया, जबकि इस कंपनी में एयरबस का भी 50% शेयर है, जो अपनी टेक्नोलॉजी को ATR के साथ शेयर करता है। फ्लाइट 2283 का ATR 72-500 14 साल पुराना था, जिसको 2022 में वोपास लिन्हास ने इंडोनेशिया की पेलिटा एयर सर्विस से खरीदा था। जैसा कि पहले भी मैंने बताया कि ये एयरलाइन ज्यादातर सिर्फ लोकल डेस्टिनेशंस पर ही ऑपरेट करती है। फ्लाइट डाटा रिकॉर्ड के मुताबिक 9 अगस्त 2024 सुबह 9:06 पर यह साओ पाउलो से टेक ऑफ हुई और इसकी मंजिल 700 किलोमीटर वेस्ट में कैस्कावेल तक थी। इसका ये ट्रिप तो बिल्कुल ठीक ठाक गुजर गया। इसने 2 घंटे 11 मिनटों के बाद सुबह 11:17 पर कैस्कावेल में खैर खैरियत से लैंड कर लिया। फ्लाइट ऑलरेडी अपने शेड्यूल्ड टाइम के हिसाब से लेट थी और इसको कैस्कावेल से पैसेंजर्स लोड करके वापस साओ पाउलो भी जाना था। इसी वजह से अनलोडिंग के बाद जल्दी जल्दी साफ सफाई का काम हुआ और ठीक 41 मिनट्स के बाद इसने कैस्कावेल से वापस साओ पाउलो जाने के लिए टेक ऑफ किया। जहाज में टोटल 57 पैसेंजर्स और पायलट समेत 4 क्रू मेंबर्स मौजूद थे। 61 साला अम्बर्टो डी कैंपोस फ्लाइट कैप्टन थे, 35 साला डेनिलो सेंटोस फर्स्ट ऑफिसर और 2 फीमेल कैबिन क्रू भी मौजूद थी। टेक ऑफ से लेकर क्रैश तक क्या कुछ हुआ, रेडार की स्क्रीन पर क्या कुछ दिखता रहा, ये सब कुछ आप भी देख सकते हैं। 11:58 AM लोकल टाइम पे फ्लाइट 2283 ने कैस्कावेल से टेक ऑफ करते ही लेफ्ट टर्न लिया और 17,000 फीट्स का एल्टीट्यूड मेंटेन करने लगी, जिसको क्रूजिंग एल्टीट्यूड भी कहते हैं। 12:21 पे टेक ऑफ से 23 मिनटों के बाद 17,000 फीट्स का एल्टीट्यूड मेंटेन कर लिया गया। कैस्कावेल से साओ पाउलो अगर सीधा जाया जाए तो बीच में काफी बड़ा पहाड़ी सिलसिला आता है, जिसको अवॉइड करने के लिए तमाम जहाज या तो ईस्ट में पैसिफिक ओशन के ऊपर से जाते हैं या फिर वेस्ट में प्लेन लैंड के ऊपर से होकर गुजरते हैं। फ्लाइट 2283 ने भी इस माउंटेन रेंज को बाईपास करने के लिए हल्का सा लेफ्ट टर्न लिया और फिर सीधा साओ पाउलो की तरफ जाने लगी। रेडार के मुताबिक पहला 1.5 घंटा बिल्कुल नॉर्मल अंदाज में गुजरा, जिसमें जहाज का एल्टीट्यूड 17,000 फीट्स के आसपास ही था और ग्राउंड स्पीड 460 किलोमीटर्स पर आवर। 1:07 पर फ्लाइट 2283 ने एक शार्प लेफ्ट टर्न लिया और अपनी डायरेक्शन कैंपिनास शहर की तरफ कर ली, जहां से अप्रोच बनाकर उसको साओ पाउलो एयरपोर्ट पर लैंड करना था। 1:20 पे जब वो कैंपिनास के साउथ में आबादी के ऊपर मौजूद था, तब पहली बार उसकी ग्राउंड स्पीड कम हुई। जो पहले 460 किलोमीटर पर आवर की स्पीड से आगे बढ़ रहा था, अचानक वो स्पीड 159 किलोमीटर पर आवर हो गई। इसका रीजन क्या था ये तो अभी तक पता नहीं चला, लेकिन अगले ही मिनट 1:21 और 2 सेकंड्स पर पायलट ने अपनी ग्राउंड स्पीड को वापस 400 किलोमीटर पर आवर तक मेंटेन कर लिया।
اس وقت تک پائلٹ نے کسی قسم کی کوئی انفارمیشن ATC کو نہیں دی۔ یہ وہ پوائنٹ تھا جہاں سے جہاز کی ڈائریکشن ساؤ پاولو ایئرپورٹ کی طرف کرنی تھی، اور ریڈار میں ہم دیکھ بھی سکتے ہیں کہ پائلٹ نے جہاز کو رائٹ ٹرن کروانا شروع کر دیا۔ لیکن صرف 13 سیکنڈز کے بعد 1:21 اور 15 سیکنڈز پر جب وہ ٹرن کر ہی رہا تھا کہ اچانک پہلے گراؤنڈ اسپیڈ کم ہوئی اور اس کے ساتھ ہی ورٹیکل اسپیڈ، یعنی جس اسپیڈ سے جہاز نیچے یا اوپر جاتا ہے، وہ کم ہونے لگی۔ ریڈار میں دیکھا گیا کہ 17,000 فیٹس پہ اڑنے والا جہاز 13,000 فیٹس پر منٹ کی اسپیڈ سے نیچے آنے لگا، وہ بھی گول گھومتا ہوا، اور اس دوران اس کی گراؤنڈ اسپیڈ یعنی آگے بڑھنے والی اسپیڈ 400 سے کم ہو کر 100 کلومیٹرز پر آور تک رہ گئی۔ اس پورے پروسیس میں صرف 1 منٹ اور 14 سیکنڈز ہی لگے، یعنی اتنے کم وقت میں جہاز 17,000 فیٹ سے سیدھا زمین پہ آ گرا۔ اس دوران جہاز 180 فیٹس پر سیکنڈ کی اسپیڈ سے نیچے آ رہا تھا، اور پائلٹس کے پاس شاید اتنا وقت نہیں تھا کہ وہ ATC کو بھی اپنی سچویشن کے بارے میں آگاہ کر سکیں۔ جس جگہ پہ فلائٹ کی ورٹیکل اسپیڈ کم ہونا شروع ہوئی اور جس جگہ اس نے کریش کیا، اس کے بیچ صرف 1.3 کلومیٹرز کا ہی فاصلہ ہے۔ اس اچانک گرنے کے پیچھے کی اصل وجہ کیا تھی، یہ تو انویسٹیگیشن کے بعد معلوم پڑے گا، لیکن ابھی تک جو معلومات موجود ہیں اس کے حساب سے جس ایریا میں کریش ہوا وہاں 12,000 سے 21,000 فیٹس کے الٹیٹیوڈ پر پہلے سے برف جمنے کی انفارمیشن تمام پائلٹس کو دی گئی تھی، جس کو سگمیٹ ایڈوائزری یعنی سگنیفیکنٹ میٹرولوجیکل انفارمیشن بھی کہا جاتا ہے۔ اگر جہاز کے ونگز پر برف جمنا شروع ہو جائے تو یہ کافی خطرے کی بات ہوتی ہے، کیونکہ برف کی وجہ سے جہاز کی ایروڈائنامکس بدل جاتی ہے اور ہوا جو اس کو لفٹ دیتی ہے وہ لفٹ اب کم ہو جاتی ہے۔ برف جمنے کی وجہ سے دوسرا مسئلہ یہ بھی ہوتا ہے کہ ونگز، رڈرز، ایلرونز اور ایلیویٹرز جو کہ ایئر کرافٹ کے موونگ پارٹس ہوتے ہیں، ان کے بیچ برف پھنس جاتی ہے اور وہ ہل نہیں سکتے، یعنی پائلٹ کے ان پٹ دینے کے باوجود جہاز رائٹ یا لیفٹ نہیں ہو پائے گا۔ اس چیز سے بچنے کے لیے اکثر ماڈرن ایئر کرافٹس میں تو آٹومیٹک ہیٹنگ سسٹم ہوتا ہے جو اہم حصوں پر برف جمنے ہی نہیں دیتا۔ کچھ ایئر کرافٹس ایسے ہوتے ہیں جن پر فلائٹ سے پہلے ایک خاص کیمیکل کا اسپرے کیا جاتا ہے جس سے برف جم نہیں پاتی۔ ATR 72-500 میں مختلف قسم کے ڈی آئسنگ سسٹمز انسٹال ہیں۔ اس کے ونگز پر نیومیٹک ڈی آئسنگ بوٹس لگے ہیں جو وقفے سے برف کو ہٹاتے رہتے ہیں۔ اسی طرح اس کے پروپیلرز، ونڈ شیلڈ اور انجن میں بھی ڈی آئسنگ سسٹمز انسٹالڈ ہیں، اور اس سب کے باوجود اگر پہلے سے برف کی فورکاسٹ ہو تو پائلٹ کوشش کر کے اس الٹیٹیوڈ پہ یا اس جگہ کو اوائڈ کرتے ہیں جہاں برف جمنے کا اندیشہ ہو۔ کریش کے بعد فلائٹ 2283 کا بلیک باکس ریکور کر لیا گیا ہے، اور امید ہے کہ آنے والے مہینوں میں اس کریش کی اصل وجہ کھل کر سامنے آ جائے گی، لیکن فی الحال یہ ایک مسٹری ہی بنی ہوئی ہے کہ آخر 17,000 فیٹ سے جہاز سیدھا نیچے کیسے آ گرا۔ امید ہے یہ ویڈیو بھی آپ لوگ بھرپور لائک اور شیئر کریں گے۔ آپ لوگوں کے پیار بھرے کامنٹس کا بے حد شکریہ۔ ملتے ہیں اگلی شاندار ویڈیو میں۔